शान्ताकारं भुजगसेनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसतीशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिरविद्यानगम्यं वन्दे विष्णुभवहरं सरलोकैकनाथं कस्तूरीतिलकं ललाटपटलै वक्षस्थलै कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गै हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली स्त्री परवेशितो विजयते गोपालचूडामणि मूकं करोति वाचालं पंगुं लङ्घते गिरिं यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवम्। हे रामा पुरुषोत्तमा नरहरे नारायण केशवा गोविंदा गणगध्वजा गुणनिधि दामोदरा माधवा। हे कृष्ण कमलापते यजुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम् आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बालीनिर्धनं समुद्रतरणं लङ्कापुरीदाहनं पश्चात् रावणकुम्भकर्णनं एतत् श्रीरामायणम्।